संगवारी हो, मैं एकर घर के नाम का रखे हंव बताऊं? डोबलिन। और पीहू के नाम सिलौटी रखे रहे हंव। और सरबउगा काकर नाम रखे रहे हंव? सिम्बा। हाँ, सिम्बा सर। तो चलो संगवारी हो, देखथन कि जीजा साली में कोन ह जीतथे। वन, टू, थ्री, स्टार्ट। तो ये देखो, मोर दादा ह पिलाए के बाद ढकार दिखा, देख ले बेटी, सब झन देखत हे, हैं? एकदम मछरी मछरी बस्सात पूरा। कैसे यार, काबर मछरी बस्साही? मम्मी एला सुक्सी मछरी में सेंक दे। तो संगवारी हो, आप मन ला अगर टेस्टी अंडा के सब्जी बनाना है तो ये प्याज ला इतना चौड़ा चौड़ा काट के डालना है, एला मैं अपन जीजू से सीखे हंव। अब मसाला ला एमे डाल देना है और धीरे धीरे फिर चलात जाना है और पकन देना है। और देख सकते हो, स्टार्टिंग से ही इतना जबरदस्त कलर दिखत है। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजे ब्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, आज के व्लॉग बहुत जबरदस्त होने वाला है, काबर कि एक बहुत बड़े विषय पे आप मन से हमन ला डिस्कस करना है। हाँ भाई, आप मन से मतलब अपन परिवार से। तो वो डिस्कशन के लिए अभी टाइम है, काबर कि अभी फिलहाल मैं सब झन बर बनात हूँ अंडा के सब्जी। ओकर बाद बैठ के आप मन से चर्चा करना है हमर बेटी होहे तेकर बारे में। तो अभी तो फिलहाल मैं सब्जी बनात हूँ। आज के व्लॉग में संगवारी हो, शुरू से लेके अंत तक जरूर बने रहिहू, काबर कि बहुत जबरदस्त व्लॉग होने वाला है। और आज के व्लॉग में मोर दीदी, जीजू, मम्मी, पापा सब आने वाला है। सब मिल के आप मन से हमन चर्चा करबो। तो नवा संगवारी मन हो तो जुड़े बर सबसे पहले चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक कर दो अच्छा लगी तो, और कोई भी चीज अच्छा लगी कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, अभी मैं सबसे पहले छीलत हूँ अंडा। ये देखो। तो ये बहुत सारा अंडा, दिखा दो भाटो, अंडा कितना सारा है? पूरा 20 अंडा सब झन बर। ये देखो। तो संगवारी हो, अभी ना मोर भाटो मोला सिखाए बर बैठ, ये घर के मन बड़ हल्ला करथे यार। बहुत अच्छा ट्रिक बता रहा हूँ, ठीक है, अंडा। ये देखो। छत्तीसगढ़ी में गोठिया भाटो, सब छत्तीसगढ़ी वाले। एक देख, बहुत अच्छे ने ट्रिक है, ठीक है, अंडा छीले के, ठीक है। जैसे छिलका विलका नहीं छिलाया अच्छे से, पकड़ ले। सब अंडा कितना देर लगही ओमे? अरे, कुछ नहीं लगा है। ये देखो, इसका अंडा वो ये निकल हे, ये दे, मैं बतात हूँ, ये दे, देख। अरे, ऐसे ऐसे करना है, ऐसे ऐसे। हाँ। ये दे, गिलास ला खैता करे नहीं लागे। ट्रिक बताओ, ट्रिक कहाँ सीखे है? देख, एक भी अंडा को अगर ना छिलका एक खराब नहीं होगा। ये ले। चल ठीक है, कौन पहले छीलेगी? ये ले। नहीं, दोनों जन एक साथ अंडा पकड़बो। हाँ, ठीक है। ठीक है। ठीक है। लो, ला, चलिए, तो एक साथ अंडा पकड़बो। चलो संगवारी हो, देखथन कि जीजा साली में कोन ह जीतथे। रुक जाओ। हाँ, हो गया, हो गया। हाँ। वन, टू, थ्री, स्टार्ट। जय भोले बाबा की जय। देखे हो, साली साली होत है भाटो। अरे देखना इस बार। हाँ, चलो, वन, टू, थ्री, स्टार्ट। टूटना नहीं चाहिए वो। हाँ, हाँ। ये दे। दीदी, दीदी, दो दो बार जीजू हार गए। कोई बात नहीं यार, लो। महू ये ट्रिक ला ना, मैं ये ट्रिक ला देखे रहे हूँ कि इसे पानी से में घुसा के दीदी, इसे हिला देना है। तो पानी से ना वो ढीला हो जाते हैं। ऐसे खाते हैं, वजह से वो। हाँ। तो चलो, भाटो तैं ह छील अउ मैं एती बर तलत हूँ। तो हो गए कंपटीशन अउ मैं जीत गई हूँ, यस। ये भाई अंडा छीले के। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। जानबूझ के अपन साली जीता है, एकर वजह से मैं स्लो करे हूँ। गईस ना, तेकर वजह से मैं बतावत हूँ। नहीं तो फिर पता चल जातिस ना। जब कोनो हारथे ना, त इसने बोलथे बड़े मन ह, मैं हमन जिताए बर करे हूँ। ऐसना नहीं यार, फिर जिताए हैं मैं। हाँ। भाई तो। लगे लगथे ना छत्तीसगढ़ी है। तो ये देखो, ये मेरा अच्छा से तेल कढ़ाई गरम हो गए हे। दो बेटा, उसको दो तो, खाली को। हाँ, दो ना, मैं कर लूँगी। तो ये देखो, तो मैं आजकल बंगाली स्टाइल में बनात हूँ। तो सबसे पहले ये देखो, तैयार करके रख ले हूँ मसाला ला। और पिछले बार मोर बहुत ज़्यादा तारीफ होए रहिस हे संगवारी हो, तो इधर ही फिर से ऑर्डर मिले हे मोला बनाए के। एक नंबर बनाते हो। इसमें रखो, इसमें रखो। देख दीदी, ये अंडा है ना, और खूब सारे देख, हल्दी अच्छा से हे कर दे, कलर बहुत जबरदस्त आथे। हाँ? ये लो, इसमें रखो। छेद करे बंटी अंडा में? हाँ? छेद, छेद। अभी नहीं, मैं तलाए के बाद करता हूँ। नहीं बहनी, शुरू करना चाहिए, फूटा नहीं। हम ऐसे बनाते हैं। लहसुन अक्कल से थोड़ा, अगर खाली बैठे हो तो। ये है अंडा। कुछ काम होगा तो। और एक साथ चार पांच डाल। बच्चों के लिए अलग। तो ये देखो संगवारी हो, कितना अच्छा कलर आ गए अंडा में, बहुत ही अच्छा कलर आथे इसमें करे से। ये देखो, मोर जीजू ह सिलाई बुता करत हे। 14 दिन के पितृत्व अवकाश मिले तुही माए हमर बेटी ह पानी पियत हे। तो चलो हम निकालथन अंडा और बहुत जल्दी मिलथन बैठक में, ताकि आप मन से बात कर सकन। तो ये देखो, मोर दादा ह पिलाए के बाद ढकार दिखा, देख ले बेटी, सब झन देखत हे, हैं? एकदम मछरी मछरी बस्सात पूरा। कैसे यार, काबर मछरी बस्साही? मम्मी एला सुकसी मछरी में सेंक दे। दादा, काबर? सुकसी मछरी के धुआं दे से पीलिया खतम होथे बोलिस ना। दिखा दे मोर बेटी के चेहरा, ये दे ले। लाल हो गई। बुआ ले, बुआ। अरे, छी बेटा, तू मछली मछली बस्सा रही है। एकर नानी कैसे करिस? हाँ। नीचे धुआं दे दे सुकसी मछरी के। हाँ। अपन ऐसे, ऐसे, ऐसे एला सेंक दे। हाँ। पूरा मछली मछली बस्सात हे। गोबलिन। डोबलिन। डोबलिन दे। संगवारी हो, मैं एकर घर के नाम का रखे हो बताऊं? डोबलिन। और पीहू के नाम सिलौटी रखे रहे हो। और सरबौगा काकर नाम रखे रहे हो? सिम्बा। हाँ, सिम्बा सरबौगा। सिम्बा ला सरबौगा कहा। और एकर नाम डोबलिन रखे हो। तो आप मन बताहू कि मैं कैसना नाम रखे हो। तो मैं हर लइका और अब परी के जुम्मन मियाँ। परी के नाम जुम्मन मियाँ रहिस हे, और ओकर बाद पीहू के सिलौटी रहिस हे। ओकर बाद कौन होइस हे? गला देख, गला देख, गला किसे दादा, हाई, कतना दिन के लइका गला ल इसमें करत हे यार? 12 दिन के। 12 दिन के लइका। आजकल के लइका मन बहुत एक्सपर्ट रहिथे भाई। ए, हेमावारी टाइप नहीं दिखे, सिंचन के। तोला याद हे, ते कहा मोला सिंचन जैसे लइका चाहिए कि सिंचन, हेमावारी दोनों मोरे पास आ गए। तो चलो, कुछ देर बाद मिलथन संगवारी हो, और किट्टू दीदी से पूछबो कि व्लॉग वॉग बनाही कि नहीं, कि आही कि नहीं करके। तो चलो, बाद में मिलथन। तो संगवारी हो, आप मन ला अगर टेस्टी अंडा के सब्जी बनाना है तो ये प्याज ला इतना चौड़ा चौड़ा काट के डालना है। येला मैं अपन जीजू से सीखे हूँ। एती बर अंडा तला गए है और मसाला ला, एमे प्याज भी है, लहसुन भी है, अदरक के मात्रा ज़्यादा है और जीरा, धनिया पाउडर और एमे टमाटर, कुछ खड़ी, सब मसाला ला आधा घंटा पहले से भिगा के रख दो, तो ये इतना अच्छा टेस्ट आथे कि मैं बता नहीं सकूँ। तो ये देखो, ये टमाटर हो चुके हैं। अब एला मसाला ला मोला एमे डालना है। तो ये देखो, अब मसाला ला एमे डाल देना है और धीरे धीरे फिर चलात जाना है और पकन देना है। और देख सकते हो, स्टार्टिंग से ही इतना जबरदस्त कलर दिखत हे, तो जब ये पूरा फ्राई हो जाही तो अउ कैसे दिखही। तो चलो, अब पूरा अंडा सब्जी बने के बाद मिलथौं और एक बार और रेसिपी बता दूँ, अगर आप मन इसना तरीका से बनाना चाहो तो। तो देख सकथो संगवारी हो, सब्जी के कलर ला आप मन ला में उतना क्लियर नहीं दिखत होही, बट एकदम लाल लाल दिखत हे, बहुत बेहतरीन दिखत हे। अब एला हमला पकाए बर छोड़ देना है और दीदी बनात हे एती बर रोटी। तो संगवारी हो, आप मन तो यहाँ तक के वीडियो देख डले हो और आगे के वीडियो में आप मन सोचत हो अब घर कहाँ आ गए, मैं यहाँ कहाँ से आ गए और यहाँ से वीडियो के ट्रैक थोड़ा से चेंज होने वाला है संगवारी हो। काबर कि मोर ये वीडियो ला जीजू बनवाए रहिस हे, हमर मन के असल में बेटी के नाम रखना है, तो जीजू अपन दिल से बोलिस हे कि बोगो बोलथे मोला प्यार से, अरे यार बोगो ना यूट्यूब में डालो और पूरे छत्तीसगढ़ के लोगों से पूछो कि हमारी बेटी का क्या नाम रखेंगे, ऐसे करके कुछ अच्छा नाम निकल के आना चाहिए करके। फिर ऐसे होइस कि वो दिन जीजू ल भी निकलना रहिस हे, महू ल निकलना रहिस हे, टाइम नहीं रहिस हे और फाइनली हमन वीडियो नहीं बना पाएन घर के सब झन बैठ के। बनाए के सोचे रहेन, हमन घर के सब झन बैठबो और वीडियो शूट करबो कि का नाम रखा जाए करके। तो वो चीज़ तो नहीं हो पाइस, तो एकर जिम्मेदारी मोला दे हे दीदी जीजू मन ह कि मैं आप मन से ये चीज़ के बारे में चर्चा करौं और राशि के पहला अक्षर बताऊं और आप मन नाम सजेस्ट करो। ओकर से पहले एक चीज़ बोलना चाहूँ, अभी तक आप मन मोर और मोर भांटो के केमिस्ट्री देखे हो संगवारी हो, तो जनरली होथे ना कि अदर परिवार में, कई ठो ऐसे परिवार है छत्तीसगढ़ में, फैमिली में, जेमे जीजा साली के नता ला मजाक के रिश्ता में माने जाथे, मजाक करथे साली आधी घर वाली, ये उल्टा सीधा। बट मोर घर में इसना बिल्कुल भी नहीं है। मोर घर में ना बेटी मानथे, छोटे से बेटी मानथे मोला। और मोर तीनों जीजू बहुत ज़्यादा प्यार, मतलब बड़े जीजू भी बहुत प्यार करे मोला, बहुत ज़्यादा। मैं तो बहुत बदतमीजी करौं, मेरे लिए काजू कतली नहीं ला, ये वो करके। तो यूपी से जब भी आवे ना, तो भर भर के 4 से 5 किलो मोर बर मिठाई लाए, तेमे 2 किलो तो काजू कतली ही रहे। ओकर बाद मोर सेकंड नंबर के जीजू रश्मि दीदी यहाँ के, वो भी, ओकर मतलब मोला लाइफ में कोई चीज़ के कमी हो ही नहीं सके। मतलब मोर पीछे के सबसे बड़े बैक सपोर्ट मोर भांटो हरे। कुछ भी ज़रूरत पड़थे तो जीजू तुरंत मोर लिए ऑर्डर कर देथे और एक चुटकी में मोला मिल जाथे। जितना हक से मैं अपन हस्बैंड से नहीं बोलत हूँ, उतना मैं अपन भांटो ला बोलत हूँ, वो भांटो तुरंत वो चीज़ ला ऑर्डर कर देथे। ओकर बाद आथे मोर लास्ट नंबर के जीजू, थर्ड नंबर वाले, तो ओकर साथ तो मैं एकदम दोस्त टाइप हूँ, मोला बहुत प्यार भी करथे। आप मन देखे हो कितना अंडा छिलत छिलत हमन मस्ती करे हन, और मोर जीजू से भी डेली बात होथे और बहुत ज़्यादा, काबर कि किट्टू दीदी मैं बहुत अच्छा शुरू से दोस्त रहे हन, तो हमर मन के बहुत अच्छा केमिस्ट्री, और मोर सब भांटो मन मोला बहुत ज़्यादा प्यार करथे। तो संगवारी हो, आप मन बताओ काकर काकर भांटो मन अपन साली मन ला इसने चाहथे, मतलब आप मन के भांटो मन चाहथे, और कौन कौन भांटो मन हरो जेन अपन साली मन ला जैसे मोर भांटो मन चाहथे उसने प्यार करथव, और इसना दोस्ती है कि नहीं आप मन के बीच में कि आप मन लड़ो झगड़ो प्यार से रहो वाला। तो ये सब चीज़ कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और लाइफ में मोर आधा चीज़ तो मोर जीजू मन ही मोर लिए पूरा खरीद देथे, कंप्लीट कर देथे। मोला दीदी मन तक पहुँचे के नौबत ही नहीं आए कि मैं दीदी मन ला कोई चीज़ बोलौं करके, सबसे छोटे हों तो मोला इसने ही सब कुछ मिल जाथे। तो चलो संगवारी हो, वीडियो के मेन मुद्दा में आथन। तो संगवारी हो, राशि के अक्षर मिले हे प्र, और प्र से हमन ला नाम खोजना है। तो मैं अपन परिवार से निवेदन करत हूँ, छत्तीसगढ़ वाले मन से, कि आप मन प्र अक्षर से कुछ अच्छे से नाम सजेस्ट करो, जेकर से हमर बुआ के, मोर बहिनी, मोर बेटी के नाम रखे जा सके। और घर में वैसे दो नाम सोचे, एक है प्रनिशा, हमेशा प्रसन्न रहने वाला, और एक है प्रगति। तो प्रगति जीजू ला नहीं पसंद और प्रनिशा जीजू ला पसंद है, तो मोला नहीं पसंद। तो मैं चाहता हूँ आप मन भी कुछ अच्छा नाम सजेस्ट करो कि हमन ला अच्छा लगही तो वो नाम ला रखबो। और बाकी प्रगति और प्रनिशा में, दोनों में आप मन कौन सा नाम रखना पसंद करहू, प्रनिशा या फिर प्रगति, वो ला कमेंट करके जरूर बताओ। मोला तो प्रगति पसंद है, बट जीजू प्रनिशा ला पसंद है। तो एमे वोट हो जाही कि कितना ज़्यादा जेन नाम में कमेंट आही, ओला रखे जाही। और भी आप मन के दिमाग में कोई अच्छा से नाम होही तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो यही रहिस आज के वीडियो। घर वाले बनाना चाहत रहिस बट नहीं बना सकिस, ओकर लिए क्षमा चाहूँ। और ये मोर ससुराल मइके के एकदम लास्ट वाला वीडियो रहिस संगवारी हो। एकर बाद अब आप मन ला पखांजूर के ब्लॉग देखे बर मिलही। और इतना दिन तक ये वीडियो मन मोर साथ दिस, तेकर लिए बहुत खुशी होथे, काबर कि मोर पास तो टाइम नहीं रहिस कि मैं वीडियो कोई नया कंटेंट बना के डालूँ कि शूट कराऊँ करके। तो ठीक है संगवारी हो, मिलहूँ आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। और जेन जेन पूछे हो कमेंट करके जरूर बता दू। और नवा संगवारी मन हो, आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो कमेंट करके जरूर बताहू और सब्सक्राइब भी कर दू और मोला खूब आगे बढ़ाहू। और इसने मया दुलार और प्यार मोला देत रहिहू संगवारी हो। तो मिलहूँ आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।